नमस्कार, प्रणाम आप सबके भाई। हम अखिलेश कश्यप, कैसन बनी आप सब। और अभी हम अपन एगो देखिए आँख में अभी आंसू बढ़ले बा। अभी एगो अपने लिखल गीत देखत रहनी है और का कमाल के वीडियो बनल बा, का कमाल के कश्यप लिखे होते। बहुत अच्छा कॉन्सेप्ट तैयार किए हैं और उसको गाए हैं हमारे देसी स्टार, फोक स्टार समर भैया और अंतरा सिंह प्रियंका जी, और म्यूजिक डायरेक्टर जो रोशन भैया हैं वो भी उसमें गाए हैं। बहुत तगड़ा गाना बा, आदि शक्ति से छूटल बा। ऑक्सीजन ना मिलल जो अभी हमनी के देश में हालात चल रहा बा, वही तो गाना के हमनी के बनौले बनी जाए। बहुत बढ़िया थीम बा, आप सब देखब जाता आप सबके बहुत अच्छा लगी। एगो घर में एगो लड़की के शादी बा, माई बाबू और दूगो भाई एगो बहिन बालो, जौना में लड़की के शादी खातिर बाबूजी जाता है शॉपिंग करे, जौना में कोरोना पॉजिटिव हो गई बा और उनका चलते पूरा परिवार हो गई बा। और डॉक्टर के एक कहना बा कि ऑक्सीजन रही तब बाजी, और वो लड़का ऑक्सीजन खातिर बड़ी परेशान बा। तो आप सब देखब जा तो वादा करतनी कि आप सबके आंख से जरूर एक बार आंसू गिर जाए। जैसे कि अभी हमनी के जौन दुख में बानी जा, दर्द में बानी जा, अभी हमनी भी कोनो रास्ता नहीं के और ही नहीं खे लगते। अभी जौन मौत के तांडव चलत है, एकरा में केहू बाचियो सकता, कब के कर नंबर आ जाए, एकरा में केहू के फिक्स नहीं खे। अभी हमनी के खुद ही बहुत कष्ट में बानी या दुख में बानी, और घर में बानी जा, जे घर में बा 2 रुपया कम कमा भैया लेकिन घरे रह। आप सब प्लीज घर में रही जाओ और एक बार ये गाना के जरूर सुनी जाओ, और ये हमरा वीडियो में कमेंट करके बताइब जा कि आपके भाई कैसा निकला बा। और एगो गाना और आज रिलीज भइल बा, हमरा हिट मशीन, हमरा सुपर स्टार बड़ भैया खेसारी भी आगे चंडीगढ़ में रही जाता भैया हमेशा हमनी के दिन भर ये गीतिया गाई जा, सूर्य चढ़ल रहे बड़े भाई, जेकरा के हमार फेवरेट गीतकार अजीत हलचल जी, जेकर लेखनी के हम दीवाना आदमी हैं। तो भैया के भी गाना छूटल बा, इंसान खिलौना हो गई, ओकरा के भी आप सब बेइंतहा प्यार दीजिए। खेसारी म्यूजिक वर्ल्ड में बहुत अच्छा गाना बा भैया के भी, तो आप सब प्लीज सुन लीजिए और आशीर्वाद दीजिए। जय हो।